टुवर्ड्स महीपुर एमती किसी कही ना फास्ट वीडियो रे एथरक जाऊे आम मेमू ट्रेन रे भितर बहुत किसी परिवर्तन हो गला देखु आगू कौन कौन सब हो टावर वैगन सेट है लाइन भी पड़गला पूरा टावर वैगन सेट को 66 किलोमीटर नीलकुंठ फ्लाईओवर ब्रिज आरबी एपटे आपार्टमेंट मेमू ट्रेन चलती बर्तमान खोर्धारू पुरी ताकू भी खूब शीघ्र एक्सटेंशन कर दिया महीपुर जाके जोटा कि आगु चलता महीपुर रु खोर्धा पुरी पैसेंजर
नुआ गाँ भी हो नुआ गाँ सेक्शनटा इनॉग्रेशन हेले
को आसीगला महीपुर आरंपरिक जो नयगढ़ टाउन रु महीपुर जर्नीटा करी पाखापाखि 13 मिनिट लगता से लगता AlCo डीजेल लोकोमोटिव आबे आम आइलु मेमू ट्रेन रे देखो केते शीघ्र आम आसी महीपुर पहुँचीगलु एबे आम महीपुर यार्ड रे पशुचे महीपुर रे प्लाटफॉर्म पूरा लो हाइट थिला आउ स्टेशन बिल्डिंग भी नथिला बर्तमान महीपुर रे प्लाटफॉर्म हाई लेवल प्लाटफॉर्म हो जाइए नुआ स्टेशन बिल्डिंग होइछि एवं आउ गोटे नुआ लाइन मध्य होइछि लूप लाइन आ गोटे होइछि ए देखंतु एई लाइनटा होछि एटा कहउछन्ती ए लाइन बर्तमान ए लाइनटा प्लाटफॉर्म रे पसुछि एपटे देखु एपटे एबे आउरी दीटा लाइन अच्छी आगु यही दीटा लाइन ही थिला बर्तमान दीटा लूप लाइन हो जाइए एपटे देखो इंटरलॉकिंग टाइल सब पड़ी आहरी भी किसी काम बाकी अच्छी चलती काम देखो नुआ स्टेशन बिल्डिंग आगुरी जो स्टेशन बिल्डिंग नाला से कंटेनर दीटा रखाई कंटेनर भितर ही टिकेट काउंटर थिला ये स्टाफ रोते आपण मैंने निश्चय आमर पुराना फास्ट वीडियोटा देखिए जोटा कि प्ले लिस्ट रे अच्छी प्ले लिस्ट रे खोजले पाइपर से आबे भितर केते परिवर्तन केते डेवलपमेंट होता हूँ नुआ स्टेशन बिल्डिंग महीपुर जोटी सब प्रकार सुविधा कराई
आगु को बहुत शीघ्र ही इनॉग्रेशन हम ट्रेन नुआ गाँव।